जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, मैं ह अभी आया हूँ खेत साइड, धान ला देखे बर अउ ओमा पानी छोड़े बर संगवारी हो। संगवारी हो, अभी आप मन ह थोड़ा ब्लॉग ला देख के असकटात हो कि आए खेत खेत में बनाथे ह ऐसे के। संगवारी हो, अभी कुछ बाहर जाना नहीं होते, ओकर वजह से मैं ह अब जो है अपन गांव घर में अउ खेत खार में ही जो भी अपन जीवन के जो घटना है वो सब चीज़ आप मन से शेयर करत हव संगवारी हो। जैसे आप मन संगवारी हो, मोर वीडियो में सपोर्ट बनाए हो, वैसे ही आप मन आगे भी बनाए रखो संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला मैं ह एक जानकारी देना चाहत हूँ कि एडीओ के ऑनलाइन फार्म भरे के चालू होगे संगवारी हो। ओकर डेट 7 अप्रैल 2025 से चालू होगे हे अउ आखिरी डेट संगवारी हो 2 मई 2025 तक रही। जेन भाई बहिनी मन तैयारी करत हो, ओमन ह एडीओ के जो फॉर्म निकले हे, ओला जरूर भरू संगवारी हो अउ पेपर जरूर दिलाहू। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ खेत का, ओके, पैरा वाले बार, जो कि आज तीसरा दिन है संगवारी हो। आज जो है, तो लइका मन ह पैरा लगाए बर आए हैं। और संगवारी हो, आज ट्रैक्टर चलाए भारी मजा आथे। काबर पता नहीं, लेकिन भारी मजा आथे। संगवारी हो, जो चना बोए रहे ना हमन, वो साइड भी आप मन देखे रहे हो कि उन्होंने पैरा रखे रहे, तो ओला आज हमन संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हव कि हमर गांव म भारी अतलंग हो गे हे। देखो, पूरा जो बोइर के पेड़ मन हे, ओमन ला सब बीच बाच के काट कुटा के लेगा संगवारी हो। ये सबसे बहुत बेकार बात हरे कि हम पेड़ ला काटथे, बोइर पेड़ ला काटथे, लेकिन ओमन ला जब काटथे ना, त गदर फदर फेंकना नहीं चाहिए संगवारी हो। ओमन ला चुपचाप एक जगह रख देना चाहिए। काबर हम 12 महीना किसानी करथन संगवारी हो, त हम अभी मेड़ पाड़ ला जतनबो, त कतका हमन ला मेहनत लगही संगवारी हो। अउ का बोलथे, इही ह, अउ हम धान पान नींदबो, अउ रोपा सोपा लगाबो, त हाथ गोड़ मच मच के भरे लगही, तब बिकट अकन जाही। ये साइड के पैरा ह कड़ा रहिस ना वो टाइम में? निकलत हे। हाँ, डामर गोली डालेन ना, डामर गोली ह अच्छा काम करथे मुसवा बर। पैरा भरत भरत मोला जो ट्राली में खड़े खड़े मोला एक ठन फूल दिखिस संगवारी हो, त मोला रहे नहीं गिस, त मैं ओकर पास में जात हूँ अउ आपो मन ला दिखात हूँ संगवारी हो कि कौन सा फूल हरे। हमर खेत से लगभग दू तीन ठन खेत के आड़ में दिखिस संगवारी हो, तो मैं जात हूँ साइड। संगवारी हो, ये फूल ला बहुत दिन हो गया देखे पहली। ये अउ एक बात बता संगवारी हो, जो फूल है ना, ओकर खेती भी करत है ना, लेकिन ये फूल हा एकदम सिंगल एक ठन हवय खेत में, दूसरा खेत हरे। देखे बस जात हूँ भाई, तोड़ो नहीं, बेचारा मन रखे हुई था अपन बढ़वात हुई होता है। तो मैं एकदम तीर में पहुँच गया हूँ फूल के, आप मन ला दिखात हूँ मैं। त वो फूल हरे, देखा संगवारी हो, सूरजमुखी के फूल हरे, एकदम मस्त फूले हे। ये देखो, तो संगवारी हो, देखत हो बेचारा एकदम अकेला खेत में हवा संगवारी हो, एक नंबर फूले संगवारी हो। एकर दूसरा राज्य संगवारी हो खेती भी करथे, हमर साइड तो नहीं करे बहुत, मैं हूँ नहीं बताओ देखे मैं, एक नंबर लगा संगवारी हो। अभी एकर बीजा नहीं लगे, अउ अभी एमा समय संगवारी हो एकर बीज जो है आए मा, ये जो दिखत नहीं मन में एकर ना बीजा ह लगथे। ऐसे लगा संगवारी हो कि ये तोड़ के ले जाए, लेकिन नहीं, अभी बेचारा ह पके में एला समय हे संगवारी हो, दूसरा खेत के हरे, त ले जाना उचित नहीं हरे। त आप मन ल दिखात हों जैसे कि मैं ह पैरा भरत रहे, तेला छोड़ के आए संगवारी हो। बिक्कट दिन बाद देखे मैं सूरजमुखी फूल ला अपन एरिया में भाई। त संगवारी हो, हमर पैरा ह भरा गे हे। अउ आज के कुछ ज़्यादा वो अच्छा भरा हे, दिखात हों मैं आप मन ला। ये देखो, का करबे संगवारी हो, ये दिन में बनिहार मन मिले नहीं धरे, ये अपन बइला गाड़ी के धीर लगा के अपन रोज के रोज थोड़ा थोड़ा पैरा ल लेगत हे संगवारी हो, तहन धीरे धीरे में डोहरा जही। त चलो चलथन संगवारी हो घर की ओर। संगवारी हो, मैं आ गेंव घर। अउ मोर आरुण बेटा ल देखो कैसे करत हे। आरुण, नहा डरेस बेटा? नहा डरेस? नहायस कि नहीं नहायस? नहीं। हैं? भात खा डरे? कैसे कुछ नहीं बोलत गा? अभी सो के उठेस का राजा? 2 मिनट नहीं हो, सोए उठ। गौ, कुकरी नींद। मैं अभी पैरा ला रख के घर में थोड़ा खेत साइड देखे बर आए संगवारी हो। काली जोहर के गरवा घुसकी, गाय घुसकी संगवारी, थोड़ा बहुत चर दे। ए साइड गाय मन झटका मशीन लगाए नहीं है, एकर वजह से गाय मन तार ला तोड़ के चल दे जैसे लगथे। तो संगवारी हो, ये रोड जो बने हे, ये ह इतना ऊंचा बन गए हे कि जब ट्रैक्टर ह सामान ढोही, जैसे मान के चल धान ह हमर कटाही ना, त जैसे ट्राली में भर के अपन लेगबो, त वो ह बहुत दिक्कत जाही संगवारी हो चढ़े बर, बहुत ही ज़्यादा दिक्कत जाही, बहुत ही ज़्यादा मन ह ऊंचा कर दे हे जो रोड ला बनाए हे ना। कोई मान के भविष्य में खेत में घर बनात ना, तो भारी ओला, मतलब 7-8 फीट पाटे लगी, ओकर बाद ही ओकर घर बनी। मतलब जैसे बता है, देखो, गाय मन चर कोई साइड में चरे। जो तार है ना संगवारी, वो बहुत ही ज़्यादा मुलायम हो गई, तेकर वजह से ना तोड़ ताड़ के चल देथे, त थोड़ा बहुत एकर व्यवस्था बनाए लगही। कांटा वाटा जो बोइट कांटा रहिथे ना, ओमन ला जहाँ थोड़ा ज़्यादा गैप दिखत ना, वहाँ पास अपन ला डाले लगही संगवारी हो, ओकर से गरवा मन ह नहीं आथे। अब का है, आखिरी आखिरी आगे तो ज़्यादा देखे लगही ना। अरे हो, मैं झिल्ली लगा हूँ, तेकर से एक फायदा होइस हे कि चिरई मन ह ज़्यादा आवय नहीं, अउ आवत होही तो ज़्यादा नुकसान भी नहीं करत हे। तो ये देखत संगवारी का है, कति साइड से घुसे होही। संगवारी हो, जो धान हे वो लगभग 80% पूरा निकल गए, यानी 20% जो तीर तीर के छोटे धान हे, ओमन बस बाकी संगवारी हो। अब काला बताबे संगवारी हो, गांव के जो बोर हे, ओमा के दाल नहीं पकय, बोर के पानी म दाल नहीं पकय हमर गांव के। अउ अभी जो हमन नया बोर खनवाए हन, ओकरो जो शुरू म जब होए रिहिस ना, खने रहेन अउ पानी लेगे रहेन, त दाल पक गे रिहिस हे। लेकिन अब संगवारी हो, अब जो हमर खेत के बोर हे, ओहू म दाल ह नहीं गलत हे। मैं त काली जोहर के खाना भी नहीं खाया हूँ, पेट ना एकदम भरे भरे टाइप के लगत हे, पानी में हम पेट फूल गए, प्यास भी नहीं बुझत हे। देखो संगवारी हो, इहू साइड के जो धान हे, ओहू ला गाय ह चर दे संगवारी हो। अच्छा, ये ही रास्ता है संगवारी हो, जहाँ से गाय मन ह गुजरे हे अउ घुसे हे। ये देखो, ये तार अलग दिखत हे अउ ये नीचे वाला जो तार हे, वो पुतका गे। तो संगवारी हो, मैं कांटा वाटा रख दे हँव, अब जात हँव घर की तरफ। पिछली बार जब खरीफ सीजन में संगवारी हो धान डाले रहे, तो गाय मन इतना पूरा नुकसान कर दे रहिस हे, जैसे कि धाने नहीं होइस हे। वो गलती ए साल अब मैं करना नहीं चाहूँ संगवारी हो, बार बहुत नुकसान आ जाथे।